घोटकी में अवां खे ख़बर ॾींदा हलूं त PTI ज़िले घोटकी जे सदर मीर इफ्तिकार अहमद खान लुंड अॻूणे वज़ीर आज़म पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन इमरान खान सां संदसि रिहाइशगाह बनी गाला में मुलाक़ात कई है। इमरान खान मीर इफ्तिकार अहमद खान लुंड खे संदसि हादसे बाबति पुछाणो कयो ऐं पार्टी लाइ संदसि कुर्बानियुनि खे ख़राज तहसीन पेश कयो है। इन मौके ते इमरान खान मीर इफ्तिकार अहमद लुंड खे हिदायत कई है त सिंध ख़ासि करे घोटकी में पार्टी खे वधीक मज़बूत कयो वञे। मीर इफ्तिकार अहमद पार्टी चेयरमैन खे संदसि ख़ासि करे घोटकी जी सियासी सूरत हाल बाबति आगाह कयो है। इन मौके ते PTI ऐं सिंध जो सदर अली हैदर ज़ैदी मीर इफ्तिकार अहमद लुंड जो पुट जूनियर मीर निसार अहमद खान लुंड पिण मौजूद हुआ। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।